पूजन विधि के बरस भी प्रभु प्रकाश परब जनवरी महीना के 3 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 2 वचन संख्या 1 से 12 तक। यीशु के जन्म यहूदिया के बेथलेहम में हेरोद राजा के परिया में होई रहे। इकर पाछे ज्ञानी मन पूर्वे से जेरूसलेम आलाए और ये कहलाए, यहूदी मनक नवा जन्मल राजा कहाँ है? हमरे उकर तेरगन के पूर्व बटे उगेक देख लिया और के आराधना करे आई ही। ई सुन के हेरोद राजा और गोटा जेरूसलेम घबराए गेला। राजा सब महापुरोहित और यहूदी जाइत के पंडित मनक बैठकी बोलाई के उमन के पूछला, ख्रीस्त कहाँ जन्म ले बाई? उमन जवाब दिलाए, यहूदिया के बेथलेहम में ई लगिन की नबी इकर बारे ई लिखे, ए जेरूसलेम यूदा के भूई तोय यूदा के मुद मुद नगर मन में कोनवे से छूट ना लगिस, कारण कि तोर से एक जन अगुआ निकली जे मोर प्रजा इज़राइल के चरवाहा बनी। ताले हेरोद ज्ञानी मन के चुपचाप से बोलालक और उमन से जांच पड़ताल कहिर के ई पता लगालक कि ठीक कौन समय वो तेरगन उमन के दिसलक। फिर से वो उमन के बेथलेहम भेज के कहला, जाऊ छुआ के ठीक ठीक पता लगाऊ और उके पावल पाछे मौके खबर देऊ, जकर से मोह जाय के ओकर आराधना करबो। उमन राजा के कहल सुन के चल गेलाए, जे तेरगन के उमन उगिक दिख रहा से गोट उमन के आगे आगे जात रहे और जे ठिन छुआ रहे से ठिन सोझे उकर ऊपरे पहुँच के अटक गेला। उमन तेरगन के देख के मूर्खे खुशी होलाए। घर भीतरे डुई के उमन छुआ के उकर आयु मरियम संगे देखलाए और के हुमकुरिया गिर के आराधना करलाए। ताले उमन अपन अपन खजाना खोल के उके सोना लोबान और गंधरस के दान चढ़ालाए। उमन के सपना में ये चेतावनी मिलला कि उमन हेरोद राजा ठी नी घुरबाए, से लगी उमन दूसरा डहर होई के अपन राइज घुर गेलाए। या प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेनियर ज्ञानी पंडित मान गोटेक तेरगन के सहारा से नवा जन्माल राजा यीशु के खोजे गेलाए और आखिर में उनके पालाए। ओहेनियर हमार क्रिस्तीय जीवन में हो कौन कौन तेरगन मन आहे वोकर सहारा से हमरे के यीशु के लगातार खोजे का है और पावे का है। तो छोटका रूप में अगर कहबो होले तेरगन के सहारा से यीशु के खोजे का और पावे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, प्रभु प्रकाश परब लगिन देवल आइज के सुसमाचार पाठ बतायल कि हेरोद राजा के परिया में गोटेक राजा के जन्म होई रहे, यानी राजा मन के राजा, स्वर्ग के राजा यीशु ख्रीस्त। उकर जन्म के पाछे पूर्वे के ज्ञानी पंडित मन गोटे तिरगन के सहारा से उके खोजे आई रहा जेरूसलेम। मनवा मन के जीवन भी गोटेक खोज पड़ताल है के सुख मनवा मन सुख शांति के खोजार करें और दुख विपायत हताश निराशा और अशांति से छुटकारा पावे खोजें। आदमी मन साधारणता अलग अलग तरीका से जीवन के दुख हताश बाधा पीड़ा से एको घड़ी छुटकारा चाहे आराम पावे के लिए कोशिश करें, क्योंकि मन निशा चीज मान जैसन की हड़िया दारू के बेहिसाब पी पीक के एको घड़ी लगी मजा और सुख के अनुभव करे खोजे, क्योंकि मन बेलगाम अशुद्ध काम करे से, क्योंकि मन घंटा घंटा टीवी देखे से, चाहे मोबाइल फोन में खेले से वो मन आनंद और सुख के अनुभव करे खोजे, क्योंकि मन दूसरा मौज मजलिस चाहे रीज रंग करे से, मगर ये रकम के मजा, ये रकम के सुख स्थायी सुख ना लगे, वो बाहरिया सुख एके एगो जल्दी खत्म होवे, सब दिन के सुख शांति ना लगे। आज के सुसमाचार पाठ कहेल कि ये ख्रिस्त विश्वासी लगी यीशु है सच्चा और स्थायी सुख शांति के स्रोत और डहर है काए। सुसमाचार पाठ संदेश देवेल कि जीवन सारा यीशु के खोजे उकर चेला मन के मतलब चाहे लक्ष्य होवे चाहिए। जेनियर पंडित ज्ञानी मन यीशु के न जोइन पावे तक खोजते रहलाइन। ज्ञानी पंडित मां जेले के नवा जन्माल राजा के गोटे ताज्जुब ढंग केर तिरगन केर सहारा से खोजे गेलाइन और खोजते खोजते उके आखिर में पालाइन। वो है लेके हमारे क्रिस्तिया जीवन में हो यीशु के लगातार खोज खोज के पावे हमार जीवन के मुख्य मतलब होवे चाहिए। यीशु आज भी हमार दुनिया में और हमार जीवन के अलग अलग परिस्थिति में और घटना मन के जरिए हमार माझे आत्मिक तौर से जन्म ले गए। सेकर से हमरे मन के आज के पाठ में लिखल पूर्वे के ज्ञानी मन लेके सब खन पूछे चाहिए, यहूदी मानक नवा जन्मल राजा कहाँ है, कहाँ है नवा जन्मल राजा। वो आज हो अलग अलग परिस्थिति और घटना मन में अलग अलग तरीका से जन्म ले गए, नया नया तौर तरीका से जन्म ले गए। प्रभु अनेक प्रकार से जीवन के अनेक घटना और संकेत के माध्यम से सुख के चाहे दुख के रोक हाँ अपने के हमारे सामने प्रकट करें। आज के सुसमाचार पाठ हमरे के ज्ञानी पंडित मनियर पवित्र आत्मा के इंजोत से यीशु के हर परिस्थिति में खोजे चिने और ओकर ऊपर विश्वास करे और अपन जीवन के उके समर्पण करे के लिए न्योता देवेल। और एक बार कहा था आज के सुसमाचार पाठ यीशु के जीवन के हर परिस्थिति में खोजे चिन्हे विश्वास करे और उके अपन जीवन के समर्पण करे के लिए निमंत्रण देवेल। आज के परब के साधारण बोली में तीन राजा मन के परब गए, तीन राजा मन के परब, मगर आज देवल संत मत्ती के लिखल सुसमाचार पाठ वो मन के ना राजा काहेल ना वो मन तीन जन रहाए कि बगरा मन रहाए काहेल। वो मन तीन टू दान चढ़ालाए सेकर से आदमी मन सोचलाए होए वो मन तीन जन रहाए, तीन जन रहाए और वो मन में से एक जान चाहे वो मान एक जन लिखल ना के वो मान सोना के दान हो चढ़ा लाए। सोना खाली राजा मन ठिन राहत रहे पूर्णा युग में, सेकर से वो मन अंदाज कर लाए कि जरूर ये मन राजा रहाए होई, मगर सुसमाचार वो मन के ज्ञानी मन चाहे ज्योतिषी मन का है। असल में वो मन तेरगन के देख देख के दुनिया के घटना मन के संकेत पढ़े वाला और जानकारी देवैया ज्योतिषी रहाए। जे तेरगन यानी झाड़ू तारा के ज्ञानी मन उगेक देखलाए उकर दुई ठो अर्थ है। पहला अर्थ है कि यीशु ख्रीस्त खुद एक बड़का तेरगन चाहे स्वर्ग बड़ से अवाल महान इंजोत है। जकर द्वारा आबा ईश्वर के सच्चा प्रेम हमार सामने चमकलक। नबी इजायस लिखे, अंधकार में भटकने वालों ने एक महती ज्योति देखी है। अध्याय 9, इजायस अध्याय 9 वचन संख्या 1 और 2। काहिल की अंधार में रहैया मन लगिन यीशु एक महान ज्योति लेके जन्म ले पाए। तो अंधार में रहैया ज्ञानी मन आज के दिन यीशु के हैं एक बड़का इंजोत नियर छिन लाए। ये परजैत माने अंधार में रहैया परजैतिया मन लगिन यीशु डहर देखैया फिर लेखे जन्म ले गाय। संत मत्ती बताए खोजेल आई जो हे यीशु हमर जीवन के अंधार माझे हमार लगिन एक बड़का इंजोत है गाय। दूसरा अर्थ अनुसार तेरगन गोटे माध्यम चाहे सहारा है काय, तेरगन गोटे माध्यम चाहे सहारा है के मीडियम है के जे हमरे के यीशु टीन डहराई के ले गेल, चाहे ओकर बतल डहार में ले गेल, ओकर बतल डहार में ले गेल, ओकर बतल डहार के देखायल जे लेके ज्ञानी मन के यीशु टीन लेगलाक और यीशु के देखालक। आई जो जब जब हमरे प्रभु यीशु के खोज पड़ताल करील तब काई तो माध्यम है तेरगन लेके जे हमरे के ज्ञानी मन के वो तेरगन वो झाड़ू तारा लेके यीशु के डहार देखायल, यीशु बटे मार्गदर्शन करेल। वो है के ईश्वर बड़ से आवाल इंजोत प्रकाशना और ईश्वर बड़ से पावाल कृपा दान, ईश्वर के पवित्र वचन बिनती प्रार्थना और संस्कार मन से आवाल कृपा के झरना, ये सब तेरगन चाहे माध्यम है के प्रभु के संगे भेंट मुलाकात करे के माध्यम। ये सब तेरगन लेके हमरे के यीशु ठिन पहुंचाए। इके छोड़ के गरीब दुखी मन के जीवन में हमार व्यक्तिगत जीवन के उतार चढ़ाव में और रोज दिन के घटना मन के द्वारा सुख के दुख के घटना मन के द्वारा हो ईश्वर हमार सामने अपने के प्रकट करें। का हमरे मां ईसो विषय में यीशु के खोजिल और उके चिन्हिल की हमार जीवन के चिंता बेरा, हताश बेरा, असफलता बेरा, अशांति बेचैन बेरा हमरे के ज्ञानी मान लेके पूछे चाहिए कहाँ है वो नया जन्मल राजा, कहाँ है वो नया जन्मल राजा। का हमरे नया नया ताव तरीका से ये जीवन के हर परिस्थिति में नया जन्मल राजा के खोजते रहिल की। का हमरे हमर जीवन के नया नया परिस्थिति में नया नया तरीका से जन्माल राजा के खोजते रहिल की, विश्वास करिल की और दिल के राजा मानिल की। आज के सुसमाचार पाठ और एक तो संदेश देवेल, वो बताइल की ज्ञानी पंडित मन यहूदिया देश के पूर्वे बट से यीशु के खोजेक आई रहाए। यहूदिया देश के पूर्व बटे रहे परजैतिया मन यानी गैर यहूदी मन के देश, यहूदिया देश के पूर्व बटे रहे परजैतिया मन गैर यहूदी मन के देश। एकर माने परजैतिया मन परमेश्वर के चुनल जाई तो नी रहाई होले हो वो मन प्रभु के इंजोत पालाए, वो मन ओमन यहूदी जाइत केर बाहर केर आदमी चाहे परजाइत केर प्रतिनिधि मान यानी ज्ञानी पंडित मान यीशु के इंजोत के ग्रहण कर लाए, यीशु के विश्वास कर लाए, उके अपन दिल के राजा मान लाए, मुक्तिदाता मान लाए और उके अपन जीवन के समर्पण कर लाए। ये पाठ बताए खोजेल कि यीशु खाली यहूदी मन लगे नहीं मगर सब जाइत केर और सब देश केर मुक्ति लगे जनम रहाए। यीशु सब मनवा मन के मुक्तिदाता है काय, खाली यहूदी मन के नहीं। सेकर से आइज केर परब मुख्य तौर से गोटेक मिशनरी परब है के ईश्वर के चुनल जाइत बाहर के आदमी मन के हो ये प्रभु के प्रकाश इंजोत मिलक, ओहो मन उकर तेरगन के देखलाए और उके विश्वास करलाए। यही कारण से आज के परब के प्रभु प्रकाश परब कहल जाएला, जेले के तेरगन के सहारा से पर जैतिया मन गैर यहूदी मन यीशु के पालाएं। वह नियर आइज हमरे के ना क्रिस्तीय भाई बहन मन के सामने गोटे तेरगन लेके जुलुप जुलुप चमके चाहिए। हमरे हरेक जन गोटेक गोटेक तेरगन नियर है कि आइज तनिक सोचब हमरे यीशु के इंजोत जेमन के नी जाने उमन के सामने कैसन चमका। जरूर हमार गोइट, हमार व्यवहार, हमार काम और जीवन के नमूना, जीवन के साक्षी से हमार जीवन के देख देख के ना ख्रिस्तान में यीशु के जान पाए। मगर हमार जीवन और नमूना कैसा है, हमरे जुलुप जुलुप तेरगन है कि नीच जाई का हमरे मन दूसरा मन लगे तेरगन बने के बदले अंधार बनी की। यीशु के खोज खोज के आखिरी में ज्ञानी मानू के पालाएं। वह लेके हमरे हो अगर पूरा लगन से यीशु के खोजा होले विश्वास के नजर से ओके पापे करब पावल पचे हमार हाव भाव हमार प्रतिक्रिया कैसन होए चाहिए। सबसे पहले ज्ञानी मान लेके उके हमार दिल में आराधना करे चाहिए और उके अपन पूरा जीवन के समर्पण करे चाहिए, पूरा जीवन के सौंप देवे चाहिए। जे लेके वो मन सोना लोबान और गंधरस के भेंट चढ़ा लाए। हमार कमजोर और हमार कमजोर जीवन मगर मूल्यवान जीवन है हमार सोना लोबान और गंधरस है के। ये तीनों भेंट के भीतरिया अर्थ भी आहे, बहुत बढ़िया है। पुरना जमाना में सोना के भेंट के राजा मन एकला चढ़ाए परत रहा है, कारण कि उमटिन एकला उतना दामी चीज राहत रहे, सोना लेके दामी चीज। लोबान चाहे धुआन पुरोहित मन के भेंट रहे, कारण कि उके उमन पूजा करे बेरा ईश्वर के चढ़ात रहा है। और गंधरस ये किस्म के सुगंध तेल रहे मलहम जेके मुर्दा मन के लाश के माखेक लगिन व्यवहार करत रहा है। ज्ञानी मन सोना के भेंट चढ़ाए के यीशु के अपन दिल के राजा मान लाए, लोबान चढ़ाए के पुरोहित मान लाए और गंधरस चढ़ाई के संकेत दिलाए कि यीशु अपन प्राण के बलिदान चढ़ाए के ले ये धरती में जन्म आए। यीशु क्रूस उपरे बलिदान करके अपन जान दे गंवाए लगे, अपन जीवन गंवाए लगे, ये दुनिया में जन्म आए। ओकर जन्म के समय है क्रूस के छाई आहे। तो वह लेके हमरे मन के हों वो के हमार दिल के राजा, हमार अर्जी बिनती के पिता ईश्वर के चढ़ाए वाला महापुरोहित और हमार मुक्ति लगिन प्राण निछावर करैया प्रभु कही के स्वीकार करे चाहिए। हमरे अपने के पूछब असल में हमरे अपन जीवन के देही, हमार दिल के राजा के है काहे, यीशु है काहे कि धन संपत्ति पैसा काम धंधा निशा चीज मान। और खराब अभ्यास। आखिर में आइज के पाठ अनुसार जेले के ज्ञानी मन सपना में ईश्वर बड़ से चेतावनी पावल पाचे दूसरा डहर होई के अपर रईज गुरलाइन। अध्याय 2 वचन संख्या 12 अनुसार वह लिखे हमरे मन के हो यीशु के अपन जीवन के समर्पण करल पाचे अपन जीवन में दूसरा डहर धरे चाहिए, यानी नया मोड़ लाने चाहिए, नया मोड़ लेजे चाहिए। का हमरे अपने के यीशु के पूरा दिल से समर्पण करे तैयार ही की, चाहे ऊपरे ऊपरे मन से विनती और संस्कार से यीशु संगे हमार भेंट मुलाकात से हमार जीवन और मनोभाव में कोनो परिवर्तन आवेल की, चाहे वो गोटे दस्तूर नियर बन जाए। विनती, हे यीशु रौरे है कि एक महान तिरगन जे हमार जीवन के अंधार के दूर करे ले ये दुनिया में आली, कृपा देव की रौरे से इंजोत पाई के हमरे अपन इंजोत के बोली बचन और काम से दूसरा मन ठिन फाइलाइट पर, विशेष करके जे मन रौरे के नी जाने और रौरे के जे मन नी जाने वो मन ठिन हो फाइलाइट पर। आमेन।